कि भाई गुरु बणाणो तो सोरो है, सरल है, पण जको गुरु महाराज मार्ग बतावे, आपां ने उपदेश देवे, बी मार्ग के मायने चालणो बड़ो खांडे की धार है। तो के पांच बळदां की गाडली आ उजड़ खड़ियां जावे, सतगुरु मिल जावे सागड़ी जणा पाछी मार्ग के मायने ल्यावे। अपणो शरीर है, आ एक पांच बळदां की गाड़ी है, क्योंकि ये पांच विषय लागू है, शब्द, स्पर्श, रूप, रस और गंध। और ये पांचों विषय आपां ने अलग-अलग मार्ग के मायने विषय वासना और मोह माया के रस्ते में ले जावे और जीवन भर है जका आ पांच विषय के लारे आपां घूमता रहे। पांच बळदां की गाडली उजड़ खड़ियां जावे, अर सतगुरु मिल जावे सागड़ी जणा पाछी मार्ग में ल्यावे। यदि सामर्थ सतगुरु मिल जावे तो महात्मा कहे कि ई गाड़ी ने पाछी सही मार्ग के मायने ल्यावे। गुरु का शब्दां में दोरो चालणो, बेणो खांडे वाली धारा, धारा चूके ने अणिया मारसी, निर्भय चालो मेरा भाई। या गुरु बणाणो, माथे हाथ मिलाणो, उपदेश लेणो हो तो होरो है। आ तो छोटी बात है, पण जो भी गुरु महाराज आदेश करे, आपां ने उपदेश देवे, मार्ग बतावे कि भाई बुरा काम छोड़णो, औगुण छोड़णो, चोखा काम करणा, कोई जीव की सेवा करणी, मुखारबिंदू राम राम करणो, ओ बड़ो दोरो है। एक कोई भाई राम हो जो गुरु जी कन गियो, जार पगां लाग्यो, अर पगां लागर के गुरु महाराज क्या करे नी के गुरु जी तो है जका देवण आळा होवे, दातार होवे, दयालु होवे। आप म्हारा गुरु हो, अर मैं थाने प्रार्थना करूं कि मने भी कोई यान की चीज द्यो कि म्हारा दुख है जका मिट जावे। बे गुरु महाराज के भाई चेला थारे काई दुख है? कि बापजी म्हारे दुख है, मैं हूं गरीब। ए थे तो संत हो, थे तो भक्ति करियोड़ा हो, थे तो कियां ही म्हारो दुख मेट सको। तो बापजी थे यां करो, मने नी गरीब ने पैसा आळो करो। जरा गुरु महाराज ने पतो हो कि भाई ये रुपया पैसा धन दौलत है तो कर्मां का खेल है, कर्म जियान का करां फल मिल। भाई आपां कर्म खेत में बाजरी बावां तो बाजरी हुई, खेत के मांय मूंग बावां तो मूंग हुई, जियान का कर्म करां बियान को ही फल मिल। राम राम को मतलब है जीव को कल्याण। भाई राम राम क्यों करणो? क्योंकि राम राम हूं आदमी का अंतःकरण शुद्ध हुवे, आदमी का विचार है जका शुद्ध हुवे। जियां कपड़े के मैल हुवे, ए साबुन पाणी लगार आपां बीने धोवां तो बीका मैल दाग है जका सब मिट जावे। ई प्रकार आपणे जो औगुण है, आपणे जो बुरा विकार है, वे सब ई राम के नाम हूं मिट जावे। अब गुरु महाराज कियो, देख चेला, पैसा तो कर्म करिया हूं मिले, अरे मैं तो तने कोई भक्ति आळी बात बता दियां। चेलो कहे, नहीं बापजी, भक्ति हूं म्हारे कीं मतलब कोनी, मने तो रिप्या आळो करो जणो। बी टेम गुरु महाराज बी चेले ने एक डंडो दियो, बोले, यां करी ओ डंडो लेर जा, ए थारे जकी चीज सोने की बणाणी है नी, बीके ऊपर बैठ जाई और ए डंडे हूं यां ठोकबो करी, कहबो करी के सोने की बण जा, सोने की बण जा। अब के बिजली आई है? लाइट आई, लाइट आई है। बिजली आई है। अभी टाइम बे महाराज जका बीने डंडो दे दियो और कियो, देख भाई, ध्यान राखी एक बात, तने 24 घंटा ताई लगातार एक ही बात कहणी कि भाई सोने की बण जा, सोने की बण जा। पूरा 24 घंटा हुई नी, जरा बा थारी चीज है जकी सोने की बण जा। अब वो चेलो डंडो ले लियो, घरां आयो, अर वो मन में विचार करियो, होनो ही बणावां, जरा थोड़ो कहताणी बणावां, थोड़ो ज्यादा ही बणावां। जो भाई कमी क्यों राखां? एक मोटी शिलाड़ो भाटो, स्नान करे ज्यान की शिला, और वो बी शिला के ऊपर बैठ गो, अर वो डंडो है जको बी शिला पर ठोके और कहवे सोने की बण जा। 2 घंटा, 4 घंटा, 6 घंटा, 8 घंटा, यां करता करता 23 घंटा 59 मिनट ताई वो लगातार बा एक ही आवाज लगाई कि सोने की बण जा, सोने की बण जा। 1 मिनट बाकी री, अर कई हम बबगो उठ्यो। क्यों रे काल ठोकण डूब गया, हाल ही होने की कोनी बणी गयो। इको मतलब गुरुजी आपां ने पागल बणा दिया। अब लास्ट की एक बची। अर के वो रीस खार के होने की नी बणे, लोह की तो बण जा। और बस शिला है जी लोह की बण गई। अब वो गुरुजी कन पाछो गियो, जार पगां पड़ियो, बोले, बापजी, म्हारे गड़बड़ होगी। क्यों, हुयो कांई? क्यों म्हारे होनो तो कोनी बण्यो, वो लोह बण गो। क्यों रो लोह बीचे कठूं आयो, मैं तने कियो होने को गहणो है। अयो बापजी, हूँ तो होने हो गयो, पण म्हारो माथो खराब हो गो, रही जो कोनी। तो भाई, सहनशीलता होणी जोईजे, धीरजता होणी जोईजे, हथाली के मांय राई कदे कोनी। ए वास्ते महात्मा किया करे कि चाहे भले ही राम राम हो, सेवा सुकृत कार्य, कोई भी कर्म है, बींके मायने मेन I है सहनशीलता। नाना बण जा नानका राई का बांटा 20, कोई बीसां का 30 करे बाने मिले जगदीश। छोटो बणे, शरणागत को भाव राखे और दृढ़ विश्वास राखे। आपां कांई चावां, आपां तो चावां पांच चार नाम ले लिया और आपणी मुक्ति हुई जाए, ठीक है। वो जीवन है और इस जीवन के मायने रेगुलर आदमी ने चोखा काम करतो रहे। भाव शुद्ध राखणो, विचार शुद्ध राखणो। और गृहस्थी के मांय तो वही है कि भाई हाथ काम और मुख राम। हाथ तो काम करतो रहणो और मुंडे राम राम करणो, ना तो काम छोड़णो और ना कोई आए कि भाई साधु बण जाणो। भलो कहूं वही भलो, वही भला काम। चार भेद से शास्त्र में बातां मिले दोय, अरे सुख दियो सुख होवे, दुख दियो दुख होय। वेद है, पुराण, उपनिषद, गीता, जो भी धर्म ग्रंथ है, सब ग्रंथों को एक ही सार है कि हाथ हूँ भलो करांला तो अपनो भलो वेलो, और हाथ हूँ बुरो करांला नी तो अपनो बुरो वेलो। संसार में प्रोपेगेंडा ज्यादा है, पाखंड ज्यादा है, दुख जियां जियां बढ़े, बियां बियां पाखंडियां की दुकानां तेज चाल्या करे। हैं? आज देखो दुख ही घणा है, जरा चावे जठे बैठा है, आंकड़े को पत्तो चाटे जरा दुख मिटे। कोई एक फूट्योड़ी हांडी की तिलक काढ चौराहे पर मेले, बोले थांके दुख मिट जाए। अरे 20 रुपया की हांडी हूँ दुख मिटतो तो गवर्नमेंट 1.5 लाख रुपया इंदिरा आवास का, प्रधानमंत्री आवास का धूल खाने पास करेगा। चौराहे पर हांडी मेल दी अगला पर दुख मिट जाए। दुख मिट्या करे कर्म चोखा करां। ए वास्ते संत महापुरुष हुया, बे हगळा आ ई कियो कि भाई कर्म हांतरा करणा। महाभारत के मांय उदाहरण आवे, भीष्म पिता जका इच्छा मरतु ही, बांका हाथ में मौत ही, बांका पिताजी को वरदान हो कि भाई तू बी दिन मरी जके दिन तू खुद चाहे। मौत ही जकी बांकी खुद की इच्छा ही, इच्छा के मांय वश ही। और जे टेम महाभारत को युद्ध हुयो, तो बे बाणां की सेज के ऊपर सूता, यानी बाणां हूँ बे बिनीजगा। अबे चावे के आपणो जीव निकळ जावे, पर बांको जीव निकळ्यो कोनी। बे टेम भीष्म पिता भगवान कृष्ण ने पूछे, बोले, भगवान, मने म्हारा पिताजी को वरदान दियोड़ो है कि भाई आ मौत है जकी थारे बस में, तू चाहे बी दिन थारी मृत्यु आए। तो बापजी, मैं तो बड़ो परेशान हो गयो, क्योंकि म्हारो शरीर पूरो फूट गो, बाणां के मांय सूतो हूँ। और मैं आ चाहूं कि मौत आ जावे, फेर भी नी आवे। कृष्ण भगवान कहे कि चाहे थाने तो वरदान मिल्योड़ो है, पण इस संसार को मृत्यु लोक को नियम है, अठे तो जियान का करी नी, बे भोग्या बिना लारो कोनी छूटे, चाहे कुछ भी हो जाए। भीष्म पिता कहे तो भगवान, हूँ तो बुरा करिया ही कोनी, 99 जन्म तो मने याद है, हूँ कदे ही बुरा कोनी करिया, तो फेर मने आ सजा क्यों मिली? बी टेम कृष्ण भगवान कहे कि भाई 99 जन्म तो तने याद है, पर 100वां जन्म है कि नी है? कि बापजी 100वां तो कोनी। तो इनको मतलब तने 100वें जन्म में थारा बुरा करियोड़ा। भीष्म पिता हाथ जोड़े, बोले, भगवान, मने 100वें जन्म को पतो कोनी, आप कृपा कर मने बताओ तो हरी कि हूँ 100वें जन्म में बुरा करिया काई है, जके हूँ मने आ सजा मिली। बी टेम भगवान कृष्ण कहे कि भाई आप 100वें जन्म के मायने भी एक राजा का राजकुमार हा। घोड़े पर चढ़ और थे सवारी पर निकळ्या तो रास्ते के मांय एक सर्प हो, थे बी सर्प ने भाले डोडो फेंक्यो और बो पड़गो कांटा में। अब बो कांटा के मायने तड़प तड़प बड़ो दोरो बो मरियो। तो जत्ता दिन बो सर्प कांटा के मांय तड़प्यो नी, बे बत्ता दिन जद ताई थे पूरा नी भोगो, जद ताई थांको आत्मा आ निकळे कोनी। यानी थांके मरणो हाथ नी है। तो सोचो, जकां के मृत्यु बस में ही, बे भी कर्म भोग्या, आपणे तो कुछ बस में ही कोनी। कर्म चोखा करणा मेन हो, ये संतां को तो कहणो। और भगवान की भक्ति भी आ ई किया करे, कर्मां ने बढ़िया करणो, माड़ो कर्म कदे ही नहीं करणो। आपां एक माड़ो कर्म करां तो इयां सोचणो कि वो पाछो चार के रूप में मिली, यानी चार गुणा। तो बाद में पछे हाथ जोड़ांला, याद करांला भगवान ने, कर्म तो भोग्यो ही लारो छूटेलो। ए वास्ते महात्मा फरमावे, गुरु लोभी चेला लालची, दोन्यूं हिलमिल खेले डाव, अर दोन्यूं ही डूबे बुद्धि बावरा, बैठ पत्थर की नाव। अब आपां समुद्र पार करणो चावां और पत्थर की नाव बणा दीवां तो पत्थर वाली नाव तो तीरे कोनी, बा तो डूबी। भले हजार जतन करां तो ही भाटे की नाव कदे ही नहीं तीरे। तो कहणे को मतलब कांई है? आपां पाप कर्म करां, माड़ा काम करां नी, तो ओ भवसागर है, इंग मांय आपणी नाव तीरे कोनी, डूब। जणा के पांचों विषय ने पराहरे, बोई संत कहावे। अर कहे कबीर सा धर्मीदास ने, बे नर तो अमर पद पावे। गुरु का शब्दां में दोरो चालणो, बेणो खांडे वाली धारा, धारा चूके ने अणिया मारसी, कोई निर्भय चालो मेरा भाई। बलराम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। गुरु को गोविंद कर जाणियो, रहियो शब्द समान। मिले तो डंडोवत बंदगी, नहीं पल पल ध्यान लगा। ओहो, गुरु और गोविंद एक है, दूजा सब आकार। आपां बैठे हरि भजे वो तब पावे किरतार। ओ अबगालो जन्म सुधारो गुरुजी म्हारो, अबगालो जन्म सुधारो ई। मैं तो रे भूलूं नहीं जस थारो रे। भूलूं नहीं जस थारो गुरासा, अबगालो जन्म सुधारो। आओ लख 84 में बहु दुख पायो, धर धर पशु अवतारो। ओ लख 84 में बहुत दुख पायो, धर धर पशु अवतारो। भूख प्यास सही भव तेरी, भूख प्यास सही भव तेरी। ओ दुख परो निवारो गुरासा। अबगालो जन्म सुधारो। ओ राम मिलन की राय बतावो, मेटो भरम अंधारो। गुरासा पर उपकार। ओ अवगुण चित कई धारो गुरासा। अवगुण जन्म में सुधारो। मैं तो भूलूं नहीं जस थारो गुरासा। अवगुण जन्म में सुधारो। ओ गुरु बिना ज्ञान ध्यान सब फीका, फीको नेम आचारो। ओ गुरु बिना ध्यान ज्ञान सब फीका, फीको नेम आचारो। पति बिना नार शोभा नहीं पावे। पति बिना नार शोभा नहीं पावे। ओ कई विध वारो सिणगारो रे। कई विध वारो सिणगारो गुरासा, अवकालो जन्म सुधारो। मैं तो भूलूं नहीं जस थारो गुरासा, मैं अवकालो जन्म सुधारो। ओ गुरु बिना सहाय करे कुण जीव री, तीरथ करो नी हजारों। ओ गुरु बिना सहाय करे कुण जीव की, तीरथ करो हजारों। बैकुंठा से पाछा मोड़्या। बैकुंठा से पाछा मोड़्या। ओ सुखदेव नारद प्यारो रे। सुखदेव नारद प्यारो गुरासा, अवकालो जन्म सुधारो। ओ बार बार मेरी आई वो विनती, बेगी सुनो पुकारो। ओ बार बार मारी आई विनती, बेगी सुनो पुकारो। दास केवल पर कृपा कीजो, दास केवल पर कृपा कीजो। ओ सिर पर पंजो धारो रे। सिर पर पंजो धारो गुरासा, अवकालो जन्म सुधारो। आ मैं तो भूलूं नहीं जस थारो रे। भूलूं नहीं जस थारो गुरासा, अवकालो जन्म सुधारो। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। केवलदास जी महाराज के, गुरासा मारे थे अबकालो जन्म सुधार। और मैं भूलूं नहीं जस थारो। के गुरु महाराज, मैं 84 लाख जूणी के मायने करे पशु पक्षी कीट पतंग कई प्रकार का दुख सहन करिया, अब की बार ओ मिनख जमारो मिल्यो है और मैं आपकी शरण के माय आयो हूं, तो आप कृपा कर मारो ओ जन्म सुधार दियो, मैं जीवन भर थांको एहसान है जो भूलूं कोनी। तो के लख 84 के माय बहुत दुख पायो और मैं धर धर पशु अवतारो। भूख प्यास मैं सही बहुतेरी, थे ओ दुख परो निवारो। 84 लाख जूणी है और एक मायने एक मनुष्य को जन्म। जको सुख ई मनुष्य जन्म में है नी, बियान को सुख मनुष्य के अलावा चाहे कोई भी जूणी मिल जाए नी, तो कठे हपने में सुख कोनी। चाहे हाथी की, शेर की जूणी मिल जाए, ताकत घणी है, पण जो सुख मिनख में है, वो सुख बामें भी कोनी। आपां ने भगवान मनुष्य जन्म बणाया, आपणे कोई कमी हुवे तो आपां उधारी भी कोई कनूं ल्या सकां। आपां ने हर चीज मिले, सर्दी के मांय भी टाइप, गर्मी है तो भी अनुसार, बारिश है तो भी अनुसार, ए जो भी पशु पक्षी है, जीव जानवर, आंके तो तीनूं ऋतु बराबर ही। भाई आज सर्दी है तो ये तो भी यहीं मरे है, और कती गर्मी वे तो वे तो भी यहीं रही। आपां भगवान ने कहा नी कि म्हे दुखी हां, अरे आपां के तो घणो सुख है, आपणे तो आधो दुख तो आपणे मन को है। क्यों कि आपां लोगां का सुख देख देख बट खावां। अब लोगां रो सुख देख दुखी हुआ जका राम जी कांई करे? भाई खुद को तो दुख है कम, दुनियादारी को सुख देखां नी, जणा आपणे दुख हुवे घणो। अब वो तो मिटे कद? वो तो भाव शुद्ध हुवे और आपस में प्रेम भाव हुवे नी जणा मिटे। एक बाबो जी 80 साल का होगा, जिंदगी में चोखा काम कोनी करिया। एक दिन रोटी खार घरों बारे निकलिया, कोई चार पांच आदमी मिलिया। बाबो जी खंगारो कर बाने पूछ्यो, भाई थे म्हारे गांव का तो कोनी लागो, असंधा हो, किस्यो गांव है? बे चारूं पांचों कियो, बाबा जी म्हांको गांव है जमपुरी। डोकरो कानड़ा साफ कर पाछो पूछ्यो के किस्यो? कि वो धर्मराज जी आलो है नी, बा जमपुरी है। बाबो मन में विचार करियो रे, सुबह पहले दर्शन तो खोटा हुया। अरे, ये तो जम है कियो। यार, जमां का दर्शन हुवे नी, गड़बड़ हुया करे। पण डोकरो बड़ो चालाक हो। अब ई टाइम पर डोकरो है जको बांगे जमां के पगां लागे, कोड करे। अर यां गीत गावे कियो, आज म्हारे होने को हुरज उग्यो है, जो देखो मने दर्शन हुया। म्हारो भाग खुल गो कियो। बे जम खुद टेंशन में आयगा कियो रे, आपणो नाम हुणे तो लोगां के तो पसीनो आवे, बाबो जो कोड करे। एक जम मांय गयो, डोकरड़े को आपणो नाम हुण नाड़ हिरकी गई। अबे चारूं पांचूं जम है जका कहे तो बाबा जी, थे अता लाड कोड करो तो थे चाहो कांई हो? बाबो जी के हूं चाहूं थांकी सेवा करणी। बे जम है जका देख कियो हाल बाबे के 2 घंटा बाकी है जको। अब बाबे को मन राख जो कह जो कोनी, वा सेवा कर लियो। बे जम कियो ठीक है बाबा, 2 घंटा को टाइम है, थे चाहो तो कोई सेवा सत्कार करणो है तो। बाबो जी बा जमां ने लेगा घरां, ले जार बढ़िया बणायो भोजन, ताजा भोजन जिमायो। अबे जम है जका कहवे के भाई किया करे नी के भलो करे जके ने भलो हुवे और बुरो करे जके को बुरो। अब बाबा जी 80 साल में तो कोनी करियो चोखो कदई, ए माड़ा ही माड़ा करिया, पण ओ एक काम है जको भलो कर दियो। भाई आज आपां ने आयोड़ा को आदर सत्कार करियो, आव भगत करी, भोजन करवायो, तो भाई बाबा जी ने इको फल तो मिलणो जरूरी है। अब बे जम है जका कियो हाल बाबे का आधो घंटो बाकी है। कांई करां कि आपां इयां करो, ओ चोखो काम करियो नी, जके को फल है जको हाथों हाथ ही बाबे ने दे दियो, फालतू क्यों बाकी राखो। अबे जम है जका बाबे ने कहे, बाबा जी थे म्हारी सेवा करी, म्हाने बड़ी खुशी हुई, और मैं थाने एक मौको देणो चाहूं। बाबा जी के भाई कांई देणो चाहो? कि मैं थाने 5 मिनट को एक मौको दूं, थाने आ लेखा चोखा आली डायरी है नी, आ सौंपां 5 मिनट। ई डायरी के मायने पूरे गांव का बायोडाटा है, जिता भी मिनख है नी, सबका लेखा चोखा ई डायरी में मौजूद है। और थाने मैं 5 मिनट को समय देवां, थे 5 मिनट के मांय ईंके मांय चाहो जियां लिख सको। थांके जीवन में कठे माड़ा है तो थे बांकी जगह चोखा लिख सको। थांके कठे दुख लिख्योड़ा है तो थे बांकी जगह सुख लिख सको। थाने छूट है 5 मिनट। बाबो मन में विचार करे, 5 मिनट तो खासा हुआ है, 5 मिनट में तो परले घर आला गयो। बा डायरी पेन लियो हाथ में, बी डायरी को पहलोड़ो पत्तो खोलियो, जणे कोई पाड़ोसियां का बायोडाटा आया। कियो कि भाई वो फलाणो पाड़ोसी है नी, ईंको टाबर नौकरी लाग। बाबो कियो रे आ गड़बड़ है, आपां तो मर जां पण ओ काम नी हुवे। क्योंकि ओ नौकरी लागी नी, जणा आपाणी औलाद ने ओ बोलण कोनी जिंदगी में। आपां जीवता रिया जिते तो भलो कोनी हो, पण अब ओ आपां ने दीखो जो आपणो जीव दुख पाए। बाबो कांई करियो, बी पेन ऊं आगे लीकटी खेंच लिख दियो कि नौकरी चाहे कलेक्टर की लागे, पण दूजोड़े दिन सस्पेंड होणो। अब कोई लेणो न कोई देणो। दूसरा सुखी हुवे, गड़बड़ कुण के? आपां। फेर बाबो दूजोड़ो पत्तो खोलियो, कोई और पाड़ोसी का बायोडाटा आया, कियो भाई, इनके आगली साल बीघे का ई 5 कुंटल मूंग होई। बाबो कियो आ ई गड़बड़। क्यों आपणी औलाद तो कहे पूत का पग पालणे ही छाना कोनी रहे। आपणा के तो 5 कुंटल हुवे कोनी, इनको इधर और गड़बड़ है। आपणा टाबरां ना हो तो तेज हुई। डोकरियो खाई रीस, दो मिनटियां ही नी, एक जीरो मिटा दियो कि 50 किलो ही घणा, ये कांई करी 5 कुंटल। अब एक एक पत्ता खोले बे गांव का गड़बड़ करे। इयां करता करता जियां ही डोकरा आळो पत्तो आयो, अर बे जमे जका हाथ पकड़ लिया, बोले, बाबा जी, मैं थाने पहली चेतावनी दी कि समय 5 मिनट है, वो समय 5 मिनट पूरो हुगो। बाबो कह रे, मानो पत्तो तो अब आयो है कि 80 साल में कोनी आयो, अब केंगो माथे को आवे। थांको जीवन 80 साल को, जके में ही थे कोई को भलो नी कर सक्या, तो फेर अब कोई लेणा देणा कोनी। तो ओ जीवन है, ओ आपां ने चोखा काम करने मिलियो, माड़ा काम करने तो जूणिया और भी बहुत है। खाणो पीणो, नींद लेणो, वंश बढ़ाणो, डरणो, ए हर जूणी में हुवे। चाहे पशु बणाए तो ही पेट भरां, नींद लेवां, वंश बढ़ावां और डर लाग। ए चार काम तो पशुआं में मिनखां में बराबर है। मिनख जद है कि वो जद दया की भावना राखे, एक दूसरे ऊं प्रेम भाव राखे, हुवे जती हाथ ऊं कोई की सेवा करे, हैं? चोखा गुण राखे और राम जी को नाम लेवे तो मिनख आ, नी खाली फोटो मिनख आळी है, बाकी लखण तो पशुआं आळा ही है। ए वास्ते महात्मा फरमावे, लख 84 में बहुत दुख पायो, धर धर पशु अवतारो। अरे भूख प्यास मैं सही बहुतेरी, थे ओ दुख परो निवारो, गुरुजी म्हारे अबकालो जन्म सुधारो। राम जी मिलन की राय बताओ, थे मेटो भरम अंधारो। आप गुरांसा पर उपकारी, थे अवगुण चित कांई धारो। मन में ओ भाव होणो कि गुरु महाराज आप तो बड़े दयालु हो, अर मैं कोई छोटी मोटी गलती कर दी तो मैं थांकी शरण में हूं, थे माफ करो जरा म्हारो बेड़ो पार हो जाए। क्या करे, छोटो बणे नी, वो हमेशा लाभ में रिया। और कलडाउन राखे, अभिमान करे, घमंड करे नी, वो हमेशा नुकसान में रिया। तो आ भक्ति है नी, इंक मांय जाति पाति, अमीरी गरीबी, छोटो बड़ो, इनको कोई भेदभाव नहीं है। भक्ति में एक ही शर्त है, घमंड नहीं होणो। घमंड है, अभिमान है, तो वो राम जी को नाम नहीं ले सके, और लेवे तो भी को कोई मतलब नहीं। सुकेड़े के मांय बीज नाखे तो कांई मतलब है? तो घमंड अभिमान है, और आपां राम राम करां, कतो भी दिखावो करां ना, तो बीको कुछ मतलब नहीं। ए वास्ते महात्मा फेर फरमावे, गुरु बिना ज्ञान ध्यान सब है फीका, और फीको है नेम आचारो। अरे पति बिना नार शोभा नहीं पावे, कांई है विधवा को सिणगारो। गुरु कता जरूरी है स्त्री के लिए? जतो पति की वैल्यू है नी, बतो अपने जीवन में गुरु की वैल्यू है। गुरु नी है तो अपना कोई धणी धोरी कोनी है। आपां अनाथ आं ई भवसागर में, और अंत समय के मायने जरूरत पड़ेली तो बिना गुरु रक्षा कोई कोनी करे। ई वास्ते के मन रे तू सतगुरु कर ले भाई, अरे सतगुरु बिना संगी नहीं तेरो, और अंत समय के माय। गुरु कांई है? एक उदाहरण आवे कि एक कोई गाय ही, जो वो धणी कांई गाय ने कांकड़ में सुबह उचेरतो। बा पूरे दिन गाय कांकड़ में चरती, शाम को टाइम होतो तो घरे आ जाती। एक दिन बा गाय शाम को टाइम घरां आवे, रास्ते में कोई शेर मिल गो। अब शेर ने देख्यो, अरे बा गाय डरी, क्यों ओ तो अपनो दुश्मन है, वो तो मारी। तो बी शेर हूं बचणे वास्ते बा गाय है जको भागी, कोई नाडी ही मोटी, बी नाडी कानी। जर बी नाडी मांय कांई पाणी हो जको तो कम और कादो हो घणो, कीचड़। बा गाय देख्यो, ई पाणी में बड़ जावां जो कांई बच जावां, नी ओ शेर आपां ने मारी। जियां ही बा गाय बी पाणी कानी भाजी तो वो कादो कीचड़ हो बी my बा फंस गई। अब वो शेर हो जको भी लारे भाग्यो शिकार करण ताई। और वो शेर भी बी गाय के लारे भाग्यो, वो ही जार कादे के मांय फंस गो। दोन्यां के बीचे 10-15 फुट को फासलो रह गो। अब वो शेर घणी कोशिश करे कादे के मांयनूं निकलने की, पण जियां कोशिश करे बियां ही वो तो ऊंडो ऊंडो ही जावे। अब शेर ने ठा पड़ गई रे, आपां ई कादे मूं नी निकल सकां। और अब आपणी मौत है जिकी निश्चित है। अब वो मन ही मन के मांय पिछतावे रे, गाय के लारे नी भागता तो आज आपणे आ दुर्गति नी होती। और बी शेर ने यान को मौत को डर लाग्यो के बी शेर के आंसू पड़े। जियां ही वो गाय कानी देखियो और के बीने बड़ो अचंभो हुयो। गाय तो कमजोर ही, फेर भी गाय है जिकी बा मस्त है जिकी उगाळी करे। अब कोई भी पशु उगाळी करे ना, जरे को मतलब हुया करे वो नो टेंशन, भी कोई दुख कोनी। अब वो शेर है जो बी गाय ने पूछे, बोले, मैं जंगल को राजा हूं, थारा नांव म्हारे के मायने 20 गुणा ताकत ज्यादा है। हाथी जियान का म्हारी गरजना सुणे जणा डरे। मैं अत्तो बलवान हूं, फेर भी मने मौत को डर लागे। क्यों? क्योंकि ई कादे कीचड़ के मायनूं अब आपां बारे नी निकळ सकां। आपां ने ई कीचड़ के मायने ही मरणो पड़ी। तू तो कमजोर है, तो फेर तने डर कोनी लागे कांई? बा गाय कहे, मने तो बिल्कुल ही डर कोनी लागे। शेर कयो, तने डर लागे क्यों कोनी, कारण कांई है? बे टेम के मांय बा गाय कहवे, मने म्हारा धणी के ऊपर विश्वास है कि मैं टाइम का घरां नी जाऊं तो म्हारो धणी है जको सोतो सोतो आई अर मने कीचड़ मूं निकाळ अर घरां ले जाए। म्हारे लारे धणी है, अर मैं दुआरी वाले टेम नी पूगूं नी, वो होतो होतो आ जाए। अब वो शेर एकदम चुप हुयो। बा गाय बी शेर ने पूछे, बोले, म्हारे तो कांई धणी आ जाए, थांटो धणी कोनी आवे कांई? अब वो शेर रोवे अर कहे, मैं तो कोई ने धणी बणाया ही कोनी, मैं तो खुद ही बॉस हां। म्हांके कोई धणी नी है, हां जगह का मैं धणी हां। बा गाय कहवे, जरा थांके गड़बड़ हो सके, क्योंकि दुख वाली बेलियां हमेशा धणी वे नी, वो रक्षा करिया करे। अब बा टाइम हुई और गाय घरां पूगी कोनी, बी धणी ने चिंता हुई कि भाई आज गाय आई कोनी, को मतलब कीं न कीं समस्या। वो कोई टाबरां ने हाथे लिया, कोई एक रस्सी ली, एक लाठी ली, न होता होता कांकड़ में जावे और जियां ही बी नाडी कानी जार देखे तो शेर और गाय दोनों बी कीचड़ में फंस्योड़ा। अब वो गाय को धणी देखते ही बात ने समझ जावे, बोले, रे गाय कहीं की आवे, आ तो ई शेर हूं बचणे वास्ते अठे आई और आ कादे में फंस गई। अब वो गाय को धणी कयो, आ फंस गई जकी तो ठीक है, पण ई बॉस को इलाज होगो, ओ घणो दुख देवे लोगां ने। ओ भोळा भोळा जीवां ने, दुर्बल जीवां ने घणा मारे। गाय के बे रस्सियां जेवड़ियां घाली और खेंचर बी कादे हूं बारे काढ, अर गाय ने लेर भीर हुया, तो बा गाय है जकी बी शेर कानी देखे, बोले, देख, जके के धणी वे नी, बी में आ हुवे, देख ले, कत्ती कादे में फंस्योड़ी तो म्हारो धणी आयो, अर मने कादे मूं काढ घरां ले जावे। जे आज थारे भी धणी हूंतो, तो तन्ने भी रोणो कोनी पड़तो। धणी कुण है? सतगुरु जी महाराज। ओ मोह माया रूपी कादो है और आपां ईंके मायने हां फंस्योड़ा। अब ई मोह माया रूपी कादे के मायनूं आपां ने केवल सतगुरु रूपी धणी काढ सके, बाकी दूजा निकाळण आळा नहीं है। ई वास्ते महात्मा बार बार कहे कि वो जीवन मिलियो तो ईंके मायने सतगुरु जी महाराज की शरणागति जरूरी है। गुरु बिना सहाय करे कुण जीव की, चाहे थे तीरथ कर ल्यो हजारों। अरे बैकुंठां से पाछा मोड़ दिया, देखो सुखदेव नारद प्यारो। बिना गुरु नारद जी और सुखदेव जी जियान का ज्ञानी पुरुष हा, ब्रह्म ऋषि हा, जकां ने पाछो मृत्यु लोक में आणो पड़्यो। गुरु जरूरी है। गुरु कांई है? गुरु एक शाखा है, एक प्रमाण है। आपणो जलम जके गांव में हुवे नी, पूरो गांव आपां ने जाणे, पर बींके बावजूद गवर्नमेंट कहे मैं ई चीज ने नी मानां, मैं जद ही मानां जद डॉक्यूमेंट के मांय कोई को प्रमाणित करियोड़ो हुई, कोई तहसीलदार, एसडीएम। अब आपणो नांव, एड्रेस, पता के नीचे वो मोहर लगार कह दिए नी कि वो मूल निवासी है फलाणे गांव को, तो बा मोहर लागता ही बींकी मान्यता हो जावे, वे के नी वे? अब वो मोहर लगाण आळो चाहे काणो है तो ही बा मानीजी, आ कोनी काणोड़ो है जरा मानां कोनी। पदासीन होणो जरूरी है, पद पर रहणो। तो गुरु है नी, गुरु एक पद है। आपां बी पद की शरणागति में रेवां, बे आपां ने शब्द सुणावे और बी शब्द ने जीवन में धारण करां तो या आपणी शाखा है, नहीं तो बिना शाखा का, और शाखा के बिना कोई वैल्यू कोनी। यां तो कागज में कोई 5 लाख रुपया लिख दिया, हूं भी मांगूं, यदि बींकी गवाही शाखा नहीं है, नी बींकी कोई वैल्यू कोनी। यां ही सतगुरु जी महाराज की शाखा नहीं है नी, तो आपणी कोई वैल्यू कोनी। जरा के बार बार मेरी आ ही वीणती, बेगी सुणो पुकारो, दास केवल पर कृपा कीजो, सिर पर पंजो धारो, गुरांसा म्हारे अबकालो जन्म सुधारो, और मैं भूलूं नहीं जस थारो। बलराम जी। दादू काया पावणी, हंस बटाऊ माय। क्या जाणूं कद चालसी, मोय भरोसा ना। ओहो कबीर, इस देह का मोय भरोसा ना। काल हताया देखिया, बे आज मसाणा मां। सांस सांस में नाम लेवो, बिरथा सांस मति खोय। क्या जाणूं किण सांस में आवे न आवण हो। इण दो अंगणिया में हे सखी, कई नर वो खेलण आया। इण आंगणिया में हे सखी, कई नर खेलण आया। कई तो खेल्या वो कई नर खेलसी, कई वो खेलसी दाया। कई खेल्या कई नर खेलसी, कई नर खेलसी दाया। इण दो आंगणिया में वो हे सखी। आओ तीन गुणा री झोपड़ी, आ तो निस दिन झूठी। तीन गुणा री झोपड़ी, निस दिन आ झूठी। ओ नैण हमारा यूं झुरे, जैसे वो गागर फूटी। नैण हमारा यूं झुरे, जैसे गागर फूटी। इण दो आंगणिया में हे सखी। संगति तारे घर वो जावों, म्हे भया वो पराया। म्हे संगति थारे घर जावों, म्हे भया वो पराया। हो इण तो आंगणिया में है सखी। आया परवाना मोटे श्याम का, अठे रेवण नहीं देला। आया परवाना मोटे श्याम का, अठे रेवण नहीं देला। काजी मोहम्मद सा री वीनती, संतों री सुण लेला। काजी मोहम्मद सा री वीनती, संतों री सुण लेला। ओ इण तो आंगणिया में है सखी, कई नर खेलण आया। कई खेल्या कई खेलसी, कई नर खेल सिधाया। इण तो आंगणिया में है सखी। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। स्वर्गीय आत्मा की जय हो। तो महात्मा काजी मोहम्मद साहब के, इण आंगणिया में हे सखी कई नर खेलण आया, कई तो खेल्या अर कई खेलसी अर कई नर तो खेल सिधाया। बोले आ जकी भौमी जकी पर आज आपां विराजमान हां, आपां हूं पहली अठे असंख्य लोग जलम लियो और वे अपणो अपणो जीवन गुजार अठूं चला गया। आज आपां आयोड़ा हां, समय बीती तो आपां ने भी अठूं जाणो पड़ी, और यदि औरूं भी आई नी तो वे भी जाई, अठे रेवे कोई नहीं। ए वास्ते महात्मा कहे कोई प्रकार को गुमान नी करणो, अभिमान नी करणो कि भाई आपणो कीं बिगड़े कोनी। अरे आपां तो कोई गिणती में ही कोनी, आपां हूं पहले यान का यान का सूरवीर हा, धुरंधर हा, जकां कोई लोग हामो कोनी देखता। और वे भी चला गया। कह कहां गए बलवान तीन भर धरती तोलणिया, अरे जांकी पड़ती धाक नहीं कोई सामा बोलणिया। अरे सामा बोलणिया बे नर निर्भय डोलणिया, और अंत में गया बे भी अकेला। तो यान का यान का सूरा बां ने भी जाणो पड़ियो। तो फिर आपां आया हां, घमंड अभिमान नी करणो, हुवे जतो हाथ महात्मा के भलो करणो। भलो काम करां नी, बे लारला ज्ञान ध्यान और सब लारे है। हाथ हूं माड़ा करता रेवे और कत्ती ज्ञान की बातां करे तो कांई मतलब है? हाथ हूं भलो काम करे नी, जरा भले ही भोळो भाळो हुवे, ज्ञान नी आवे तो ही बेड़ो पार। महात्मा के भूखो दुर्बल देख मुंह मत मोड़िए, जे साईं दीवी पूरी तो आधी को तोड़िए। आधी की भी आध आधी की कोर रे। अरे आ बाजिंदियो अन्न सरीखो पुन जगत के मांई नहीं है कोई और रे। अन्न जियान को पुन कोनी, भूखे ने भोजन देणो, चाहे मिनख हो, चाहे जीव जंतु, जानवर, पशु पक्षी है, आपां कोई भूखे ने भोजन देवां नी, बियान को पुण्य भले कत्तो ही लारलो कार्य कर लिया तो बींकी बराबरी नी। सब हूं बड़ो पुण्य है, कोई दुखी हुवे तो बीने अन्नजळ की सेवा कर। एक कोई सेठ जी तीन यज्ञ करिया और समय को चक्कर फिरियो, गरीबी आयगी। अब सेठ जी कियो रे, एक टाइम यान को कि आपां यज्ञ करता और आज एक टाइम है कि आपां टाइम की रोटी कोनी मिले। सेठां कोई पाड़ोसी हो जको कियो, सेठ जी, थांके कन्ने अतो धन है, थे दुख क्यों पाओ? सेठ जी कियो रे भाई, धन है कठे, वो तो हो जद हो, आज कीं कोनी। अब वो पाड़ोसी के, सेठां, थांका यज्ञ करियोड़ा है तीन, ओ धन ही तो है। थे यां करो, ए यज्ञ है नी, आंके मांयनूं दो एक यज्ञ बेच द्यो, अर कीं न कीं पीसा मिले नी, बाऊं थे कोई व्यापार धंधो करो जो राम राजी वे, गाड़ी लाइन में आई नी, जणे यग तो औरूं कर लीजो पाछा। म्हारो कहणो मानो, आंग मांयनूं यग है जका थे बेच दियो। हेठ जी केवे रे, यग बेच तो द्यूं, पण लेवे कुण? क्यों, लेण आळो खरीदार म्हारी नजर में। हेठ जी ने एड्रेस पतो दे दियो, फलाणे गांव में अमुक नाम को आदमी जको यग खरीदे। अब सेठ जी भी होच्यो, भाई बात बिल्कुल सही है, आज आपणी कंडीशन स्थिति डाउन है, पैसे की जरूरत है, बिना पैसे कोई भी व्यापार धंधो स्टार्ट हुवे कोनी। आपां यां करां, यग बेच, जो भी पैसो मिली जके हूं व्यापार करां, अर पाछो राम जी कृपा हुई, धन मिली कीं जणा यग औरूं कर लियां। सेठ जी घरां हूं बीर हुया। अब सेठाणी जो भी लूखी सूखी रोटी जकी कपड़े में बांध दे दी, ओ ल्यो सेठां, थाने कठी मार्ग में भूख लागे जणा ओ जीम लीजे। अब सेठ जी मार्ग में चालता चालता दोपहर को टाइम हुयो, विचार करियो रे भूख लागी, आपां कन रोटी है, थोड़ी रोटी जीम लियां। कोई रूंखड़ो हो, बींके नीचे बैठ्या ठंडी छियां, अर बा रोटी कपड़े के मांयनूं निकाल अर जीमण के वास्ते तैयार हुया, बी टेम कोई एक भूखा मरती कुत्ती आई। वो सेठ जी के हाथ में बा रोटी देखे और बा कुत्ती पूंछ हलावे। सेठ जी समझगा कि जकी स्थिति आपणी है नी, बा ई स्थिति एक ही है। क्योंकि हगळा ऊं मोटो ज्ञान हुया करे बीते जणा। कोई भी आदमी हो, दर्द की अनुभूति कुण ने हुवे? जके चोट लागी है नी, बीने पतो हुवे दर्द कांई। हमेशा ज्ञान, कोई भी चीज की समस्या है नी, तो समस्या हूं गुजरियोड़ो आदमी हुवे, बीने पतो हुवे कि समस्या कांई। अब सेठ जी ने बी टेम मन में दया आई और विचार करियो रे, आपां यां करां, एक रोटी मूं दोन्यूं आधी आधी, आधी तो आपां जीम लियां, आधी इने भी नांख द्यां जो आपणे दोन्यां का प्राण बच जाए। सेठ जी बी रोटी ने तोड़ आधी बा कुत्ती ने नाखी, आधी खुद जीमी। बड़ी मन में शांति हुई, देखो एक रोटी दो प्राण बच्या। अब सेठ जी जको एड्रेस पतो हो बी अमुक आदमी कन पहुंच्या जको यग खरीदे। जार कियो, मैं आयो हूं थारे कने यग बेचण वास्ते। अब वो खरीदार है जको सेठां ने कहवे, बोले, सेठ जी, थे यग है जको बेचो किस्या? थाके यग है दो प्रकार का और दोन्यां की कीमत अलग अलग है। सेठ जी के सा, म्हे तो यग करिया जका एक हरीका ही करिया, वो फर्क कियां? तो वो खरीदार के, देखो थाके तीन यग है नी, बे तो है 1000-1000 रुपया कीमत का, और एक यग है जके की कीमत है लाख रुपया। अब थे 1000-1000 वाला बेचो, वो लाख रुपया वालो महंगोड़ो बेचो? सेठ जी कहे, म्हारे तो पहली बात आ है कि टेंशन हो गई, हाल यग तीन करियोड़ा, ओ चौथोड़ो आयो कठूं। मैं तो चार यग करिया ही कोनी, मैं तो यग ही तीन करिया जीवन में। खरीदार के सा, म्हाने ई बात को पतो कोनी, थांके बोले चार है। सेठ जी अब कहवे के जण थे म्हाने यां बताओ कि ओ जको चौथोड़ो यग है नी, ओ कत्ता दिन पहली को करियो? भाई, मने तो याद भी कोना। वो खरीदार है जको के ओ चौथोड़ो यग तो बार घंटे 2 घंटे पहली को ही है। सेठ जी कहे, घंटो 2 घंटो पहली तो हूं म्हारा हाथ हूं भलो केवल एक ही काम करियो, कांई के हूं आधी रोटी एक भूखा मरती कुत्ती ने नाखी। ईंके अलावा मैं तो कोई भलो नी करियो। तो वो खरीदार के, सेठां, थाने वो छोटो लागे, वो सब बड़ो यग है, ईंकी कीमत है लाख रुपया। और जका थे बे यग करिया नी, बे लारला मंत्रां आळा, बांकी कीमत 1000-1000 रुपया है। सेठ जी ने ज्ञान हुगो रे, फालतू में धन गमा दियो, असली यग तो ओ है। जे कोई भूखा ने भोजन देता, कोई प्यासा ने पाणी पावता, और कोई दुखी जीव की सेवा करता, तो आपणे ना तो अतो धन खर्च होतो और ना आज दुखी होता। अब सेठ जी कहे, जण यां करो, तीन यग है नी, ए ले लियो, चौथोड़ो तो कन्ने राखूं, क्यों आ तो एक तरह की एफडी है, दुख आळे टेम काम आए। तो भूखे ने भोजन देवे नी, बीं हूं मोटो दुनिया में ही पुण्य कोनी। ए लारला तो कांई है, ए तो आपणी परंपरा मान लियो, आपणो व्यवहार मान लियो, आपणो स्वार्थ मान लियो। आपां एक दूजे की ड्रेसां करावां, कपड़ा करावां, ए तो आपणी परंपरा है। भाई, आपां कोई के करावां तो आगलो काम पड़ी जणा आपणे कराई दी। आपां भले कोई के लूंग घाल लां तो आगलो काम पड़ी जणा मिलार ही कराई। ईंमें पुण्य अपणे में ही कोनी है, खांगा नी हुणो के पुण्य। पुण्य कठे ही कोनी है। अब म्हारे पे 5000 की ड्रेस करा दियो तो ईंमें कांई पुण्य है? भाई, मिनख तो कमा र खा सके, कांई पुण्य की बात है। कोई दुखी है और कोई भूखा मरे, यदि आपां बींकी सेवा करां नी तो वो हगळा ऊं मोटो पुण्य। आपां चाहे भले कोई धार्मिक आदमी मान लियो, कोई मान लियो कठे, सबूं बड़ो पुण्य है अन्न। पैसे को तो दुरुपयोग हो जावे, पतो कोनी चाल्या करे। आपां कोई ने रिपियो दान में देवां नी, तो वो सही जगह जावे या नी जावे, इनको कोई पतो कोनी। वो गलत जगह भी चल्यो जावे। पण अन्न है नी, कोई भी भूखा मरे, बीने रोटी दे दियो, बींके पेट में जाई, तो बींको हमेशा आशीर्वाद मिली कि भगवान थारो हमेशा भलो हुए। तो सबूं बड़ो अन्न। जरे आपणा पहली बडेरा कहता कि भाई कोई भी भूखो प्यासो आवे नी, तो बीं भूखे ने भोजन देणो गृहस्थी को पहलो और परम कर्तव्य। ए वास्ते महात्मा फरमावे, आओ पांच सहेलियां सीवो मेरा चोळा। चोळो कांई है? मनुष्य जीवन एक चोळो है। वो चोळो है जो सफल कद हुवे, जद आपां घर गृहस्थी का नियम को पालन करां, नीति पर नियम पर चालां। आयोड़े को आदर करणो, एक दूसरे ऊं प्रेम भाव राखणो, वे जतो भलो करणो, बुरो कोई को नी करणो। माड़ा नी करां नी, जरा भला थोड़ा थोड़ा करां तो ही बेड़ो पार हो जाए। भाई अबार जको कमाई करे 300 रुपया, खर्चो 500 करे, जरा बींके घाटो है कोनी 200। वो घणी 300 कमाया, पण पाछा 500 खर्च दिया, जणा बींके 200 माइनस हो। और यदि खर्चो 50 रुपया करे नी, जणा 100 रुपया कमावे तो 50 बोनस। तो कहने को मतलब कांई है, माड़ा काम नी करां ना, जरा भला थोड़ा थोड़ा करां तो ही बेड़ो पार हो जाए। अर जे माड़ा काम घणा करां नी, जरा फेर भला भी घणा करणा पड़ी, क्यों कीं तो पलेंटियां लागी, कीं ब्याज लागी, कीं मूळ चुकाणो पड़ी। ई वास्ते मेन I है माड़ा कामां ऊं छुटकारो। एक कोई चेलो गियो महाराज कने, जार कियो बापजी, भलो कियां हुवे? कियो राम राम करे जणे। वो कियो बापजी, राम राम नी हुवे तो? कियो राम राम नी हुवे तो हाथ ऊं भलो कर देणो। कियो हाथ ऊं भलो नी हुवे जणा? कियो हाथ ऊं भलो नी हुवे तो मुंडे ऊं भलो कर देणो। भाई अबार जे आपां कोई को सेवा नी कर सकां तो कम कम आ तो कह सकां ना, भाई रे सेवा करो। कोई दूजा ने तो चोखी बात कह सकां। कियो बापजी, मुंडे ऊं नी कहीजे जणा? कियो मुंडे ऊं नी कहीजे तो मन में चोखो विचार राखणो, भगवान ने प्रार्थना करणी, भगवान रे सबको भलो करे, बुरो कोई को ई नी हुवे। कियो जे बापजी मन में ही चोखो नी रेवे जणा? कियो बस लास्ट में तो बेरो है। ने तो राम राम हुवे, ने हाथ ऊं भलो हुवे, ने मुंडे ऊं भला बोलां, अर ने मन में भलो राखां, तो फेर जीणे में भी कोई सार कोनी है। वो तो ठीक है, दलियो खाओ आटे को पापो काटां, लेणो देणो तो है कोनी। ए वास्ते महात्मा के, आओ पांच सहेलियां सीवो मेरा चोळा, मैं हूं ज्ञान गरीबणी अर साहेब है मेरा भोळा। ल्याय उतार्या चांदण चौक में, संगी सब कुरळाया। अरे थे संगाती थारे घर जाओ, अब म्हे तो भया हां पराया। ई शरीर में जद ताईं आत्मा है, जद ताईं की वैल्यू। आत्मा निकळ गई, कोई वैल्यू नहीं है, चाहे देश को प्रधानमंत्री है और चाहे कोथळियां चुगण आळो गरीब। आत्मा निकळियां बाद में पूतळा समान है, कोई लेणो न कोई देणो। चाहे प्रधानमंत्री का प्राण निकळी तो तैयारी आ ई करी कि अब ले चालो, और चाहे गरीब का प्राण निकळी तो आ ई कही अब ले चालो। और दोन्यां ने अग्नि के हवाले करणा पड़ी, जो परंपरा अभी के अनुसार संस्कार है। जिंदा नी जद ताईं सब कुछ है। दादू जी महाराज भगवान ने प्रार्थना करे, हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। दादू, तेरी खूबी खूब है, सब नीका लागे, अर चेतन आत्मा निकळ गई, सब देखता ही दूरा भागे। जरा महात्मा फरमावे, आया परवाना मोटे श्याम का, अठे रेवण नहीं देला। काजी मोहम्मद शाह की वीणती, ए संतां की सुण लेला। जक दिन भगवान के घरों परवाणो जारी होगो नी, बाद में एक सांस ही बत्तो आपां ने ले लिए। ए पहली तो कांई छोटा मोटा नोटिस है चेताण आळा। कानां ऊं हुणीजे कोनी, जरा आपां बीं नोटिस ने कैंसिल कर मशीन घाल लिया। आंख्यां ऊं नी दिखे, जरा कारी करा लिया। हैं? धोळा बाळ आ जाए तो डाई करा लिया। जरा भगवान लास्ट में पक्कोड़ो परवाणो जारी करे, बोले, अब तो इन्ने ही जाणो है। और नोटिस को जवाब कोनी देवे। हैं? काळा का धोळा भया, सिर डिगमिग धूजे। अरे आंख्यां ऊं दीसे धुंधळो और तोई भगती नी सूझे। मुख लाळां नासां झरे र पग पड़े नहीं ठावा। अरे हरस्योड़ो माने नहीं तोई करे है दावा। देख लेणो, बोले बुढ़ापो आजी पग कोन पड़े ठिकाणे, ना आंख्यां ऊं दिखे ना हुणीजे। घर का कहर जावे, बोले बाबा जी थाने घरां रहणो, म्हे खेत में काम करने जावां। बाबो जी अनु दोपहर आए, जड़ से लकड़ो लेर जाए खेत में। बे काम करी जका ने कही, ओ घास राख दियो और ओ थारूं कट्यो ही कोनी। तो बाबा 70 साल हूं थाऊं ही घास कोनी उड़्यो, क्यों लावा ल्यो? थोड़ो राम राम कर लियो कोनी, उम्र बीत गई। वो एक समय है, अपनी जिम्मेदारी समझणी। जी प्रकार स्कूल के मांय मास्टर हुवे नी, बे अपनी ड्यूटी करिया पछे रिटायरमेंट लिया बाद में बाने या टेंशन नी लेणी कि आपां रिटायरमेंट ले लियो जणे स्कूल बंद हुई। स्कूल बंद कोनी हुवे, नई वैकेंसी खुली, नया लाग जाए। तो आपां जी आपणो 50-55 साल तक काम करियो, अब आवण वाली पीढ़ी ने हूंप देणो, आपां ने रिटायरमेंट ले लेणो। रिटायरमेंट को मतलब कांई है? ए लावा नहीं लेणा रात अर दिन। चार अवस्था बनाई है, जन्म 25 साल, ब्रह्मचर्य, 25 50 गृहस्थ, 50 75 वानप्रस्थ और 75 100 संन्यास। आदमी जन्म हुवे जठूं 25 साल तांई है नी, आ अवस्था है जिकी फ्री माइंड अवस्था है। खेल कूद, पढ़ाई लिखाई, यानी खेल कूद ही 25 साल पहले पहले, भाई पढ़ाई करणी है, शिक्षित होणो है तो 25 साल तक। 25 साल पार करे नी, वो गृहस्थी हो जावे, यानी जिम्मेदारी आ जावे। वो 50 साल तांई जचार करणो काम, फिजूल खर्ची नी करणी, पाखंड नी करणो, फालतू को कार्य नी, घर चलाणो बढ़िया, अपने कर्तव्य को पालन करणो। 50 साल का हुआ नी, जब आपणी औलाद 25 की हुई जी, तो बे 25 का हुवे तो बाने हूंप दियो और अब आपां करो परमार्थ। पूछे जके ने चोखी सलाह दे देणी। घर में एक रुखाळीदार की जियां रहणो, घर कां ने भाई रे थे जाणो, नफो है तो घाटो है तो जो भी चोखो भूंडो अब थे जाणो, थांको काम जाणे, मैं तो रिटायरमेंट ले लिया। पण कांई अठे तो 80 साल हुई तो लोहा वाळा कूंचा कड़ियां का बांध्योड़ा राख। के लेणो न कोई देणो, रात ने पसवाड़े और चामड़ो उल्टी जे। हैं? पछे के भलो कोनो, भलो हो क्या? सिस्टम प्रकृति को भी समझणो जरूरी है। इयां भले 1000 साल की जिंदगी मिल जाई तो काम तो निवड़े कोनी। ई दुनिया में जन्म लियो नी, बे कत्ता ही जीवता रिया तो काम कोई कई कोनी हुई। ए जीव जानवर है, कीड़ियां है जिकी सुबह बिल ऊं निकळ दाणा होदे। बांगे ने तो कोई मोसर करणा, ना मायरा करणा, ना ब्याव करणा, जका ई बे रात दिन दाणा होदे। अरे वो तो मिनख जमारो है, आपणे तो 1000 चीजां लागू है, तो आपणे काम थोड़ी निवड़े। काम के भेळे ही राम राम करी जको लाहो ले लिए जीत में रही। आगे धंधा पीछे धंधा, अरे धंधा में फिर धंधा, धंधे में राम जी भजे बे राम का है निज बंदा। काम करणो और काम के भेळे राम राम। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने है। ज्यांने लाभ मिल्या सतसंग रा, वांने खबर पड़ी है साधो, सतसंग अमर जड़ी है। ओ भाई रे नरसी संगत करी पीपाजी री, सुई पे बात अड़ी है। 56 करोड़ रो भरियो मायरो रे, 56 करोड़ रो भरियो मायरो, आया आप हरी है संतां, सतसंग अमर जड़ी है। हाँ, 56 करोड़ रो भरियो मायरो, 56 करोड़ रो भरियो मायरो, आया खुद आप हरी है वो संतां, सतसंग अमर जड़ी है। हो ज्यांने लाभ मिल्या सतसंग रा, अमर जड़ी है। ओ भाई रे, सुग्रीव संगत करी राम री, वानर फौज बणी है। ओ, सुग्रीव संगत करी है राम री, वानर फौज बणी है। बानरां री कांई वो समरथा, बानरां री कांई समरथा, जो रावण सूं जाय लड़ी है रे संतां, सतसंग अमर जड़ी है। बानरां री कांई वो समरथा, बानरां री कांई समरथा, जो रावण सूं जाय भीड़ी है रे संतां, सतसंग अमर जड़ी है। ज्यांने लाभ मिल्या सतसंग रा, वांने खबर पड़ी है ओ संतां, सतसंग अमर जड़ी है। हो भाई रे, प्रहलाद संगत करी श्री आदि सूं, भाव पे बात अड़ी है। ताता खंबा किया हिरणाकुश, ताता खंबा किया हिरणाकुश, वांरे बात भरी है ओ संतां, सतसंग अमर जड़ी है। ओ ताता खंबा किया हिरणाकुश, ताता खंबा किया हिरणाकुश, वांरे बात भरी है ओ साधो, सतसंग अमर जड़ी है। ओ भाई रे, लोहा संगत करी काठ री, जळ बिच नाव तिरी है। लोहा संगत करी है काठ री, जळ बिच जहाज तिरी है। कहत कबीर सुणो भाई साधो, कहत कबीर सुणो भाई साधो, ए बातां तो खरी है रे संतां, सत जाने लाभ, जिणने लाभ, जाने लाभ मिल्या रे सतसंग रा, जिणने लाभ मिल्या सतसंग रा, वाने खबर पड़ी है रे संतां, आ सतसंग अमर जड़ी है। हो। बोलो सतगुरु दयाल की, बोलो गंगा माई की। अब देखो, अर्थ वाळो काम तो एक करेगा लारे सूं। सीधो सीधो है कि जिणने लाभ मिल्या सतसंग रा, वाने खबर पड़ी है संतां सतसंग अमर जड़ी। के जको करे बार थोड़ी देर पहली कह रहा ना, जका के लागे जका ने बेरो पड़े, दर्द काई होवे, चोट किने कहवे। तो बाने ही बेरो है जका करी है। नरसी संगत करी पीपा जी री। पीपा जी हो नरसी जी का गुरु जी को नाम। जाति हूं हा दर्जी, सीबा को काम। नरसी संगत करी पीपा जी से तो सुई पर बात अड़ी है। के नरसी नगर सेठ हो, बी जमाना रो के इतनी माया को मालिक, जकी ने कमाबा ने इंसान का 12 जन्म कम पड़े। अति माया ही। पण मानवाळो तो कोई की मान ले, नहीं मानवाळो कोई की कोन माने। केबाळा कियो नरसी के बिना गुरु के इंसान को जीवन सफल नहीं होवे, अधूरो है। ये भवसागर हूं पार होणो है ने, जणा गुरु होणो चाहिए। तो गुरु बणा। गांव में पीपा जी आयड़ा, कथा ही पीपा जी की। नरसी जी पहुंचगा पीपा जी कने, कियो महाराज, मने थे थारो चेलो बणा ल्यो, म्हारा गुरु बण जाओ और मने गुरु मंत्र द्यो। पीपा जी महाराज कियो, नरसी काई पड़्यो है ई गुरु चेलाई में? माण ज्यां गली गली घूम और भीख मांगणी पड़सी। चोखो सेठ है, सेठाई करे, मजा कर रह्यो है, काई पड़्यो है? कियो ना, बिना गुरु का तो इंसान को जन्म ही सफल नहीं होवे। थे मने गुरु मंत्र देणो ही पड़ेगो। पीपा जी महाराज कियो रे, बार तो टाइम चोखो कोनी, जब शुभ समय आवेगो, चोखो टाइम आवेगो, जणा तने गुरु मंत्र देवांगा। और शुभ टाइम कद आयो? कि जद पीपा जी महाराज रो अंत समय आयो, भगवान रो बुलावो आयगो, जणा नरसी ने बुलायो कि नरसी देख, तने गुरु मंत्र ई है कि मैं तो म्हारे घरां जा रह्या, म्हारो बुलावो आयगो, पण म्हारे आ टांको देवाळी सुई है, आ म्हारे सूं सागे कोनी चाले बेटा। कांई ठा तू आवे जद तू सागे लिया जे रे बेटा, कोई काम आ जाए टांको आंको देवा ताई। बात अति ही सुई पर अड़ी। नरसी मन में विचार कियो, जका का दुनिया चरण धोर चरणामृत पीवे है, बां हूं आ सुई कोनी चाल री, आपणी माया रो काई वलो, आ की ताई कमाई, इने कुण खावलो? आ तो इको मतलब तो सागे तो जाए ही कोनी। जणा कहवे जकी माया ने कमाबा के लिए इंसान का 12 जन्म कम पड़े, बी माया ने नरसी 12 दिन में लुटा दी। और फकीरी धारण करी, भगवान को भजन करवो शुरू कर्यो। नरसी संगत करी पीपा जी री तो सुई पर बात अड़ी है, 56 करोड़ को भर्यो मायरो, खुद आया आप हरि है। भगवान उधारी थोड़ी राखी। परिणाम सत्संग रो ओ हो के भगवान 56 करोड़ को मायरो ब्याज सहित चुकार गया, जको 12 जन्म की लुटाई ना बा माया, बिने पाछी चुकाई। सुग्रीव संगत करी राम की, वानर फौज बणी है। बां बानरां री काई समर्था जो रावण हूं जाय लड़ी है। काई बानरां रावण ने हरा जाता के? जको पूरा विश्व ने जीत लियो, बियाण को कोई हो ही कोनी दुनिया में, जका ने एक बानर सेना हरा दियो। परिणाम क्यां को? परिणाम हो राम री संगत रो। ई संगत को प्रताप हो के बे बानर सेना एक उजाड़ में रेबाळी, बन जंगल में रेबाळी, रावण ज्यान का राक्षसां की सेना ने हरा आई। हाँ। पहला तो संगत करी सिरियादे री, हाव परभात अड़ी है। ताता खंबा किया हिरणाकुश, जांरे बात भरी है। पहला कहो भगवान को भगत हुवे जको जन्म या माँ का पेट हूँ ई थोड़ी बण रहा है। आया पछी तो होतो लो। पहलाद जी जन्म्यो जका किके घरां? पहलाद को बाप राक्षस हो हिरणाकश्यप। और नगरी में डंको पीट मेल्या के दुनिया में भगवान है जको मैं हूँ, म्हारी पूजा, म्हारी आरती, अगरबत्ती करो तो म्हारी करो थे चारी में। हाँ, जे दूसरा को ले लियो तो हाँ, सूली पर, फांसी पर। राम नाम सत्य है पछे। अरे बांके ही जलमगा पहलाद जी, लेकिन जलमता ही थोड़ी पहलाद भगत बणगो। नगर भ्रमण को विचार कर बारे निकल्यो एक दिन तो सिरिया नाम की एक खुमारी, नाम हो सिरियादे, जाति हूँ खुमारी, आपका काचा घड़ा ने पकाबा री तैयारी कर री। अरे जठे काचा घड़ा पके, बी जगह ने कहवे हाव, कठे न्याव भी कहवे। बोली रो फर्क है कि 12 कोस पर बोली बदल जाए। पहलाद जी दूर हूँ देख रह्यो कि सिरिया घड़ा पका री है, पण एक घड़ो यान को है जका में बिल्ली का बच्चा है। अरे वो भी बां घड़ा के बीच में घड़ो लागगो। पहलाद जी भाग्या घड़ा ही बचाबा की खातर, लेकिन पूग्या त्यान तो सिरिया लांपो लगा दियो, आग लगा दी पकाबा ताई। जब पहलाद जी कह्यो, सिरिया, आ थाणा घड़ा का मां एक घड़ो है जका में बिल्ली का बच्चा है, और तू आग भी लगा दी, ए तो मरसी बळसी। न सिरिया कह्यो, देख, जको काम होणो है जको तो होगो, अभी वास्ते में तो कुण जाए, ना तो थारी हिम्मत न म्हारी हिम्मत। पण आने बचाबाळो वो लीली छतरी आळो है ने वो। हाँ, वो हरि बचावेगो, वो भगवान बचावेगो। ये बावळी, भगवान माणो बापू अठे काई लेबा आवलो, क्योंकि बीको तो वो ही सुणेड़ो कि भगवान तो माणो बापू है। जके कह्यो रे पहलाद, थाणा बाप को बाप भी है एक, वो आवलो, आने बचावलो, भोळो है तू। कि आज आ ई देखणी है, देखणी, माणा बाप को बाप कद आवे। और के घड़ो जद पक गया और खोल्या तो काई भगवान रो चमत्कार, सगळा घड़ा पाक गया। पण जका घड़ा में बिल्ली का बच्चा हा, वो घड़ो काचो को काचो, आंच ही नहीं आई, पूरो का पूरो। जणा पहलाद के विश्वास हो रहा, आपणा बाप को बाप तो है। जा सिरिया ने कह्यो, अब तो तू म्हारी गुरु बण र मने गेलो दिखाए, मैं तो झूठा ही दुनिया में हो ही के मतलब बता दे। पहलाद संगत करी सिरियादे री तो हाव परभात अड़ी, आ बात अठे अड़गी। ताता खंबा किया हिरणाकुश, जांरे बात भरी है। परिणाम हुयो ना, नरसिंह अवतार ले हिरणाकश्यप को काम तमाम हुयो। और आज नरसिंह पहलाद भगत कहलायो। ए सगळी बातां केड़ी सुणेड़ी आपां करां, आपणे देखी तो कोई कोनी। पण एक चीज यानी के जकी आपां समझ सकां, कांई देखबा को कईयां को मौको भी लागे। लोहा संगत करी काठ री, जणा जळ बिच नाव तिरी है। नाव जकी पाणी में तैरे बा लोह र लकड़ी का संगत सूं बणेड़ी हुई है। अगर एकली लोह की बणार तिरा ल्यो, देखां तिर जाएगा। अरे एकली लकड़ी की तिरा ल्यो, दोनों ही कोनी तिरे। दोनों को समागम होयो जणा बा नाव, यानी कि नाव के पूरा पूरा शहर भी नाव में समावे। दिनारपुर नहीं, डीडवाना जान का पांच शहर भला एक जगह कर दो। लोहा संगत करी काठ री, जळ बिच नाव तरी है। कहत कबीर सुणो भाई साधो, ए बातां खरी है। संतो सत्संग अमर, बोलो गंगा माई की। अब आगला ही अरथावाला, मैं तो एक ही अरथा दियो। मेजर। हाँ, 5 मेजर। आया था कुछ करने को, नर आय बसा लिया गाँव। हरि नाम ने भूल कर पड़ा विषय जाल के मां। इस दुनिया में आय के नर कर लेना को टुकड़ा भला और लेने को हरि नाम। अरे क्या लेके आया जग में, तू क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा? तेरी दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला, क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा? दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला, क्या लेके आया जग में, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा? दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला। इस जगत सराय में, इस जगत सराय में मुसाफिर रहना दो दिन का। इस जगत सराय में मुसाफिर रहना दो दिन का, मुसाफिर रहना दो दिन का। क्यों बिरथा करे गुमान मूरख ई धन और जोबन का, क्यों बिरथा करे गुमान मूरख ई धन और जोबन का। नहीं रे भरोसा पल का, नहीं रे भरोसा पल का, नहीं है भरोसा पल का। क्यों गफलत में खेला, गफलत में खेला। दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला। क्या लेके आया जग में, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा? दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला। देख कठे गया बलवान तीन बर धरती तोलणिया। देख कठे गया बलवान तीन बर धरती तोलणिया, तीन बर धरती तोलणिया। यांरी पड़ती ऐसी धाक नहीं कोई सामा बोलणिया। यांरी पड़ती ऐसी धाक नहीं कोई सामा बोलणिया। निर्भय डोलणिया बैनर। का मेला, क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा। 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला, क्या लेके आया बंदे। आदमी मुसाफिर है, आता है जाता है, आते जाते रस्ते में यादें छोड़ जाता है। आदमी मुसाफिर है, आता है जाता है, आते जाते रस्ते में यादें छोड़ जाता है। आदमी मुसाफिर है। कोई छेड़ सक्या ना है रे माया गिणी गिणाई ने। कोई छेड़ सक्या ना है रे माया गिणी गिणाई ने, रे माया गिणी गिणाई ने। बैरठ गोठां री नींव छोड़गा चिणी चिणाई ने। बैरठ गोठां री नींव छोड़गा चिणी चिणाई ने। गिणी तो गिणाई रहेगी। गिणी तो गिणाई रहेगी, गिणी तो गिणाई रहेगी। संग चल्या न धेला, संग चल्या न धेला। 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। क्या लेके आया जग में, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा। 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा। 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। काया में है भाग, भाग बिन पाया नहीं जाता। ई काया में है भाग, भाग बिन पाया नहीं जाता, भाग बिन पाया नहीं जाता। कहे शर्मा बिना नसीब तोड़ फल खाया नहीं जाता। कहे गिरधर करो विचार तोड़ फल खाया नहीं जाता, गाया नहीं जाता मुख से, गाया नहीं जाता मुख से हरि गुण गेला, प्रभु गुण गेला। 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा? 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। बोलो गंगा माई की। समझ में आयगो लो? नहीं समझासी है, क्योंकि म्हारे समझाबाळा बस ओ ही गड़बड़ है। अरे भैया, समझावां कांई, समझे ही कोनी कोई जणा कांई समझावां। अब समझ वाळा तो इशारा में ही समझ जाए, बिना समझावा की जरूरत ही कोनी। हाँ, करे हो जल्दी सी। क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा? क्यों लेर आया? कोनी ले आया? तो सागे भी कोनी जावोलो क्यों? 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। इस जगत सराय में मुसाफिर रहना 2 दिन का। क्यों बिरथा करे गुमान मरोड़ ई धन और जोबन का। नहीं रे भरोसा पल का, क्यों गफलत में खेला। तेरी 2 दिन की जिंदगी रे 2 ही दिन का मेला। बे, आ बात तो पहली भी की, बे कठे गया बलवान तीन बर धरती तोलणिया। यान का भी पैदा होयेड़ा है ई धरती पर। या चालता जणा या धूजती धरती। देख्या तो कोनी, लेकिन सुण्या तो होला ना, भीम जियाण का बलवान कठे गया, बे भी कोनी रिया ने। कठे गया बलवान तीन बर धरती तोलणिया, ज्यारी पड़ती ऐसी धाक नहीं कोई सामा बोलणिया। सांस निकल जा सामू बोलबा की तो दूर की बात है। निर्भय डोलणिया, बे नर गया अकेला, बाने भी एकलो ही जाणो पड़्यो, कोई सागे कोनी गयो बाने। 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। कोई छेड़ सक्या ना है माया गिणी गिणाई ने। चाहे शाम का भलां ई गिण गिणार थप्प्यां देर मेली होली भले। सोचो लो काल सौदा करांगा प्लाट का कोई, पण हाथ ही कोनी लाग्यो। बियां ही गिणी की गिणी रेगी। छेड़ सक्या ना माया गिणी गिणाई ने, गढ़ कोठां री नींव छूटगी चिणी चिणाई ने। महल खड़्या कर लिया घणा ही, लेकिन बा भी अठे ही री। गिणी तो गिणाई रेगी, संग चल्या ना धेला। 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। ई काया में है बाग, जो क्यों है ने, वो इमें ही है, बारे कताई भटकता फिरो भलाई, लादणो कोनी। काया में है बाग, पर भाग बिन पाया नहीं जाता। कहे गिरधर करो विचार, तोड़ फल खाया नहीं जाता। गाया नहीं जाता मुख से हरि गुण गेला। वो एक ही काम कोनी हो, बाकी सै कर ल्यां। जी काम के लिए आयड़ा वो ही कोनी हुए बस। बाकी दुनिया का सारा काम हुआ है, वैसा करां। इमें बाहर आ रिया जणा गेला में एक बात चालगी के एक दुकान के बारे एक कुत्तो हिलगो। जब वो दुकान वालो हो जको बी कुत्ता के डांग की मारे, पण वो पाछो घुरतो घुरतो पाछो और बठे ही खाबा लाग जाए। और खावे कांई कचरो, दुकान के बारे कांई मिलेलो, पण बो भी काठो यां कलडो मेले के ना खाबा नहीं दूं, चाहे क्यूं हो जाए। ज्यूं और डांग बाऊ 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 करतो और भाग जाए। जब कोई संत सामने सूं गुजर रियो, बो उन्ने देख र हंसे लागो, हंसी आयगी बिने। जणा चेलो कियो रे गुरुजी, थाने कांई बात की हंसी आई रे? थे कियां हंस्या? अरे कियो, इयां आयगी। कियो ना, थांकाले हंसी में कोई ना कोई बात है, कि थे इयां तो हंस कोनी सको, कांई बात है? अरे बात कांई है, वो कुत्तो है ना जो ईंको बाप है, वो कुत्तो कोनी, वो ईंको बाप है। ओ आर ईंने कहवे कि मैं थारो बाप हूं, भों भों कर रियो है ने, ओ आ बताबो चाह रियो कि मैं थारो बाप हूं। पण ओ जत्ती भों भों करे जत्ती डांग की मारे। ओ आ समझाबो चाह रियो रे ताणी ना मैं ईंने कोई ने साबती रोटी कोनी खाबा दी कोई ने कदे। मैं भी कोई खाबा की कोशिश करतो ने बींके डांगां की मारी, बींने खाबा दियो कोनी शांति हूं। तेरी आ ई होणी है, तू जकी करी है ने, तू म्हारे में कर रियो है ना, बा म्हारे में हुई है ना, जकी थारे में भी उबाली है रे, मत ठोक। चर लेबा दे कोई चरे जका ने। पण बो कियां चर लेबा दे, क्योंकि बो तो काठी एकदम बांध मेलेगा ना, नहीं खाबा दूं। तो मने ई बात की हंसी आई, ओ के मैं ई दुनिया में आ ई करी जणा मैं हुयो हूं, मेरे सागे आ हो री है। और समझाबा ने घणी करी है, लेकिन वो समझ रियो कोनी, क्योंकि ईंने तो ज्ञान होगो, ई कुत्ता ने तो ज्ञान है, ईंने सब बातां याद है, भगवान ईंने सगळी याद कराई कि ओ पिछला जन्म में ईंको बाप हो। पण ईंने कोनी बेरो ना कि ओ म्हारो बाप है, वो तो कुत्तो समझ मेले है। वो समझाबा की कोशिश करे कि संभळ जा, अब भी टाइम है, पण वो कोनी संभळे। वो जरूरी कियां संभळे, तो बींने बेरो ही कोनी कि ओ बापू है, वो केबो कांई चाह रियो है, बींकी भाषा भी कोनी समझे, तो समझ वाळा तो अलग हुवे। बोलो गंगा माई की। आ जाओ भाई जी, आ जाओ फटाफट। क्या मंगल जी, ठंड ज्यादा लाग री है? समझ में आ री है ना थारे तो? लो मंगल जी, आप थोड़ी गर्म पाणी की भर दो। करां शुरू? जीजा जी, आडा मत हो यां। हेलो जीजा जी, बडोड़ा बैठे हो, पसरो मत यां। हाँ, गा रहे हो तो डटर सुणो। सिकंदर हो ना सिकंदर, पूरी दुनिया जीती। बो जद मरियो तो बो हाथ बारे काढ र मरियो। बतायो, सगळा ने केर गयो कि मेरा हाथ बारे काढेड़ा राखज्यो। क्यों? कि मैं सिकंदर हो, पूरी दुनिया ने जीत ली, म्हारे कोई बात की कमी थोड़ी। पण देखे जका ने पतो चलणो चाहिए कि सिकंदर हूर भी यां खाली हाथ गियो है। ओ भी सागे क्यूं को ले जा सक्यो, सो क्यों अठे ही रेगो। तो कांई ठा कोई ने एक ने तो ज्ञान हो जाए कि जाणो तो सागे क्यूं कोनी, तो कांई पड़्यो है ई फालतू में। पण फेर भी समझ वाळा ही समझे ने। पूरी रात घणा ही भजन गाबाळा केवे, कथा करबाळा। अजी गोदारा जी बैठा हो या कांई करो? नहीं बैठा हो, म्हारे आ ई तो प्रॉब्लम है, पछे मैं ऊब चूक जाऊं। आज जका भजन हो रिया है, असल भजन तो हुवे तो है ही है, लेकिन अब तो भजनां को रूप रंग ही बिगड़ गो सारो। ई रात में जका भी भजन हुवे, सै आदमी के काम का है, माने जणा तो समझे जणा। मां मध मीठा मां मध राही, मां से मक्खन है मां से मलाई, मां मक्का तो मां है मंदिर, इस मां की शान बता दे भाई। एक मां को देखो, बेटे को कितना लाड लडाती है, 9 माह गर्भ में रख कर फिर अपना दूध पिलाती है। खुद सो जाती है गीले में, सूखे में उसे सुलाती है। मल मूत्र धोती उसका, बलिहारी उस पर जाती है। ऐसी मां को जो नर त्यागे, वो पुत्र नरक का गामी है। पूत नहीं है कपूत, वो कहलाता दूध हरामी है। एक माँ को देखो, बेटे को कितना लाड लड़ाती, 9 माह गर्भ में रखती, फिर अपना दूध पिलाती, खुद सोती गीले में, सूखे में उसे सुलाती, मल मूत्र तक धोती उसका, बलिहारी उस पर जाती। ऐसी माँ को जो नर त्यागे, वो पुत्र नरक का गामी है। पूत नहीं है कपूत, वो कहलाता दूध हरामी। केवे आ री संसार में जो आपरी माँ रो नहीं, वो ना अठा रो ना बठा रो, कोई रिश्तो क्यों न होलो थारो, अगर वो आपरी माँ रो नहीं तो थारो भी नहीं हो सके। तो भजन चेतावनी है कांई, अरे भजन सै सुणता आया हो, गाता आया हो, सै ने बेरो है, पण फेर भी बार बार क्यों गावे लोग? कांई ठा कोई के समझ में आ जाए। भाई रे मत दीजो थे मावड़ली ने दोष, थारी जामणी ने दोष। कई गाबाळा भी बड़ा स्पेशल हो। ई भजन म्हारो ही सुण रहे घणा कनो के भाई रे मत दीजो मावड़ली ने दोष, थारी जामण जाई ने दोष। जामण जाई माव में बड़ो फर्क हो जाए। जामण जाई तो भाण हुआ करे, माँ कोनी हुवे। जामणी ने दोष कर म्हारी रेखा न्यारी न्यारी। न्यारी न्यारी रेखा, न्यारी न्यारी रेखा, न्यारी न्यारी। हई रे मत दीजो मावड़ली ने दोष, करमां री रेखा न्यारी न्यारी। ओ भाई रे मत दीजो मावड़ली ने दोष, करमां री रेखा न्यारी न्यारी। भाई मत दीजो मावड़ली ने दोष, करमां री रेखा न्यारी न्यारी। कियां? एक मात रा चार बेटा, चारां री गत न्यारी। एक मात रा, मात रा, एक मात रा चार बेटा, चारां री गत न्यारी। भाई रे चारां री गत न्यारी। भाई रे पहलोड़ो, भाई रे पहलोड़ो राजा रे दरबार, दूजोड़ो हीरा पारखी। भाई रे पहलोड़ो राजा रे दरबार, दूजोड़ो हीरा पारखी। भाई रे तीजोड़ो ओ भाई रे तीजोड़ो हाट बाजार, चौथोड़ो भिक्षा मांग रयो। भाई रे मत दीजो मावड़ली ने दोष, करमां री रेखा न्यारी न्यारी। भाई रे मत दीजो जामणी ने दोष, करमां री रेखा न्यारी न्यारी। एक मां रा चार बेटा, चारां री गत न्यारी। पहलो राजा के दरबार, दूजो हीरा रो पारखी, तीजो हाट बाजार, चौथो भिक्षा मांग। जलम्या चार, लालन पालन में कोई कमी थोड़ी। इकसार हुयो, कोई सोचे तो सोचो ही भलाई, बीं में कमी कोनी रेड़ी। अब बे करेगा कांई, बाकी किस्मत बाने कठे ले जावेली, बाको नसीब कियाण को है। बीं में माँ बाप रो लेणो देणो ही कोनी है कठे। माँ बाप को काम तो ये है कि बाने जन्म देके बाको पालन पोषण होगो, बस ठीक है। बस तो थारे ऊपर ही ऐसो क्यों थे कांई करोला और कांई नहीं बोलो, क्योंकि कर्म लिखबा को जो अधिकार है ने, वो खोपड़ा में जो है ने, इने लिखबा को माकन कोनी, लिखबा वालो कोई और है। जे कोई भी इंसान की माँ ने अगर बींका कर्म लिखबा को अधिकार मिल जावे, तो दुनिया में याण को बेटो या बेटी पैदा नहीं हुए, जका का भाग में दुख हो सके, सगळा सुखी होवे, पण वो मिलेड़ो कोनी, बीने लिखवाळो कोई और ही है। अब कोई दुख पा रह्यो तो वो कांई कर सके, माँ बाप थोड़ी करे बीने दुखी, ये कर्मां में है वो। अब वो कोशिश करे तो कांई ठा बीने थोड़ो बहुत बदल भी सके, पण वो कोशिश ही कोनी करे। पूरी रात भजन गावे घणा ही चोखा चोखा, पूरी रात नवरात्रा में बिठावे, कन्या जिमावे और बैठ माता जी के सामने भजन गावे। तू कितनी अच्छी है, कितनी भोली है, कितनी अच्छी है, कितनी भोली है, प्यारी प्यारी है ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। फुलवारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। पूरी रात गावे। पण कांई एक बार भी माँ ने जीवती ने आर पूछी के तू घणी चोखी है, कियो कदे? या पूछी के रोटी खाई कोनी खाई, सी लागे कोनी लागे? ना। तो उसी कांई कांई। बांका परिणाम बस्या ई होणा है। एक जणो कोई संत महात्मा ऊं लड़ रियो, माँ ऊं लड़ रियो, सॉरी। लड़ाई कांई बात की कि तू म्हारे तांई क्यों ही कोनी करियो, जो करियो बडोड़ा भायां तांई करियो। अब कोई सांचो आदमी, संत को मतलब सांचो ही हुवे, यां भगवा पेरबा ऊं संत कोनी हुवे। ए माण ज्यां जाडी बढ़ाबा ऊं, जटा बढ़ाबा ऊं संत कोनी हुवे। कोई कन्नूं जा रियो, दोन्यां की लड़ाई देख रुकगो, पूछ लियो, रे भाई, कांई बात है, क्यां लड़ो दोन्यूं माँ बेटा? ना बेटो कियो, भाई लड़ूं नहीं तो करूं कांई, म्हारे तांई क्यों ही कोनी राख्यो, म्हारे तांई करियो ही कोनी आज तांई क्यों, जो क्यों हो वो भायां ने दे दियो। बडोड़ो बडो है जणा के छोटा ने दे दियो, छोटक्यो केवे बडोड़ा ने दे दियो, वाली कोई भी बात। जणा वो संत कियो, देख भाई, बात यानी कि थारी माँ थारे तांई क्यों करियो है, नहीं करियो, थारा माँ बाप की तो मैं कह कोनी सकूं, पण मैं थारे तांई क्यों न क्यों जरूर कर दूं। पण म्हारी एक शर्त है, बा शर्त तू पूरी कर दे ने, तो मैं थारे तांई कर सकूं। कि तू कांई करसी, तू मोडो आदमी, थारे कने है कांई? अरे कियो बावळा, आजकल मोडा ने तू जाणे कोनी, 100-100, 200-200, 500-500 बीघा की बगीचा कर बैठे हैं। और नई मार्केट में गाड़ी लॉन्च होनी चाहिए, चाहे स्कॉर्पियो और चाहे फॉर्च्यूनर, पहली बगीची में ही आवे। हाँ, कोई सी हो ने, बे सगळी थारे नाम हो जासी। पण मेरी एक शर्त है। कियो बोलो कांई है, तैयार ही बैठ्यो, बताओ करूं अभी पूरी। ना झोली में एक ईंट निकाली 3-4 किलो की। कियो ले, पेट के बांध दी, ले अंगोछो। इने 9 महीना बांध राख ले, खोलणी कोनी है बस, और क्यों कोनी करणो, 9 महीना बांध राखणी है। 9 महीना दूर की बात, 9 घंटा कोनी बर्दाश्त हुई। बा आगर संत महात्मा कने आयो और बा खोल र पटकी, रे महाराज, 9 घंटा ही कोनी भोगी जा री, 9 महीना कद निकले? बस कियो, अरे फेर तू बोले ना थारी माँ ने थारे तांई कांई करियो? तने 9 महीना राख्यो कम है के? अरे ओ तो भाटो है, हाले ने चाले, तू तो मां ऊं लातां भी घणी मारी होली। फेर भी बा दुखी कोनी हुई, बी लात सूं बा खुशी हुई। और फेर बोले, तू म्हारे तांई कांई करियो? एक बैल रा, एक गाय रा चार बछड़ा, चारां री गत न्यारी। एक गाय रा चार बछड़ा, चारां री गत न्यारी। भाई रे, चारां री गत न्यारी। भाई रे पहलोड़ो, भाई रे पहलोड़ो सुरजी वारो सांड, दूजोड़ो शिव रो नादियो। भाई रे पहलोड़ो सुरजी वारो सांड, दूजोड़ो शिव रो नादियो। भाई रे तीजोड़ो खाणी वालो बैल, चौथो बिणजारो, चौथो बिणजारो लादियो। भाई रे तीजोड़ो खाणी वालो बैल, चौथो बिणजारो लादियो। भाई रे मत दीजो मावड़ली ने दोष, करमां री रेखा न्यारी न्यारी। एक गाय रा चार बछड़ा, चार्यां री गत न्यारी। पहलो सुरजीवा रो सांड, दूजो शिव को नांदियो, तीजो घाणी को बैल और चौथा ने बिणजारो ला दियो। मतलब एक ही निकलेगो, भजन चाहे कतो बड़ो कर लियो। अब माँ बाप आदमी जूण में तो कांटा ज्यादा दो बात कर जा, पण कांई आ गाय भी करे के? आ भी समझे के? अति के हाँ, इण तो सोरो राखणे तो ज्यादा दूध बणवे इण कम। बींके चार जलमे, चार्यां री गत कियां की, एक भगवान सूर्य रो सांड, दूजो शिव जी को नंदी और तीजो घाणी में जूतेड़ो तेल निकले। हाँ, बे तो देखो तेल निकाल रियो है, ओ कांई निकाल रियो है, यां कोनी, ईंको निकल रियो है तेल। अर चौथा ने बिणजारा जगह जगह उठावे, ट्रकां में ठूंस ठूंस ले जावे और आरी के नीचे कट के मरणो पड़े बेमौत, क्योंकि बांके कर्म में वही है। अब फेर भी कोई भाई दोष देवो तो देवो। तेरी तुलना, तेरी तुलना किससे करूं माँ, तुझसा और न कोई। तेरी तुलना किससे करूं माँ, तुझसा और न कोई। जब जब टूटा मेरा खिलौना, जब जब टूटा मेरा खिलौना, मुझसे पहले तू रोई। तेरी तुलना किससे करूं माँ, तुझसा और न कोई। एक बैल रा चार तूंबा, चारां री गत न्यारी। एक बैल रा चार तूंबा, चारां री गत न्यारी। भाई रे, चारां री गत न्यारी। भाई रे पहलोड़ो, भाई रे पहलोड़ो, भाई रे पहलोड़ो सतगुरुआं रे हाथ, दूजोड़ो जल जमुना बह रे। भाई रे पहलोड़ो सतगुरुआं रे हाथ, दूजोड़ो जल जमुना बह रे। भाई रे तीजोड़ो, भाई रे तीजोड़ो तंदूरा री बीण, चौथो शमशाना, चौथो शमशाना, चौथो शमशाना माही पड़्यो। भाई रे मत दीजो मावड़ली ने दोष, करमां री रेखा न्यारी न्यारी। भाई रे कह गया दास कबीर, करमां रा भारा मेटजो। आ करमां री रेखा न्यारी न्यारी, करमां री रेखा न्यारी न्यारी, करमां री रेखा न्यारी न्यारी, न्यारी न्यारी, न्यारी न्यारी। बोलो भगत और भगवान।